मार भारतेर 13.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरेच भा कतो, राजभवनेम आज बसवराज एस बोम्मैया जो नूतन मुख्यमंत्रीरो सचिव संपुट विस्तरण हुयो, ओरमाई कांबार घणे लोक कांबार मंत्री बने, फिर भी घणे आशावादी वेत्ते। ओरमाई कांबार आपण बीदर जिलेरो उस्तुवारी सचिव वेत्तो श्री प्रभु चव्हाण। प्रभु चव्हाण मंत्री वेणु करन केन कांबार सारी बीदर जिल्लेवाळ लोक हरेक देवस्थान पूजा हनुज कांबार जो देवेर भजते गेते ओर वास्ते ओन कांबार आज सेवालाल महाराजेर आशीर्वादेती कांबार ओन मंत्री स्थान मळोच। कुणसो व्यक्ति जो सेन समान दृष्टिती देखच, जो केनी भी कांबार जो गरीब आय, सावकार आय, अथवा कोई आचारी विचारी आय, ओनु सेन जो से धर्मेवाळेन समान दृष्टिती कुण देखच, ऊ व्यक्ति मंत्री बनच करकेन म प्रार्थना मांगूचू। एग्जाम्पल ई प्रभु चव्हाण। आज हम कांबार जो राजभवनेकन गेते, राजभवनेकन कसेन गेते कतो कांबार आज प्रभु चव्हाण जो प्रमाण वचन स्वीकार करच ओर व्हिडिओ काढे वास्ते। पण वत अनिवार्य वागी, जो पोलीस कांबार सर्प कावले ते वत हम माइन छोड़े कोनी। फिर भी प्रभु चव्हाण कना प्रमाण वचन लेरो तो जना भार कांबार जो बसव कल्याण औरादेर जो कोरकोर वेत्ते, गोर का कोरकोर वेत्ते, जना जय मारे रेते हो, जना मना अतरा खुशी हुई कि केर छेंदा खुशी हुई। ओर बदले कनाई भी कांबार जो हरेक समाजेर साथ रतो कांबार, से समाज कांबार ओन वोट घालन कांबार आंग लावचन केन एग्जाम्पल प्रभु चव्हाण साक्षी छ। मानव अवतारी देवता पुरुष कुण छ कतो ऊ प्रभु चव्हाण छ। प्रभु चव्हाण भाई बाप ओन काई प्रभु कर नाम पाड़ो छ, सत्य प्रभु छ ऊ। सेवालालेर अवतारी आपण समाजेम छ। ओन म कांबार आपण जो बंजारा 13 कोटी गोरभाई वडीती कांबार ओन कोटी कोटी नमस्कार करूचू। ई भाई कांबार कोई गरीब आय ओन छेनी करन केळो काव, सेन दान धर्म करेळो एक दानशूर कर्ण छ। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चव्हाण। जय सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल महाराज की जय। म व्हिडिओ करू तू देख जो। ई जो अभिषेक करेच दुधेरो, एकलूर तांडो वर्गच अथवा कांबार जो लाल एकलूर तांडो केते, अब कांबार हमू नगर कच, हमू नगरेर कांबार जो लोक छ, आपण समाजेर जो बीजेपी कार्यकर्ता, वो कांबार आज प्रभु चव्हाण भ्यान जो मंत्री स्थान मळो, ओर वास्ते कांबार खुशीती कांबार ओन फोटोन कांबार दुधेर अभिषेक करेच। ओर बदले हम काई काचा की कनाई तम आचो सोचो, आचो देखो, आचो देखन आंग चालो, तमेन भगवान आचो करच। तमार जो मूर्ति बनिये, अथवा तमार पुतळा बनिये, अथवा तमार जो फोटो तमार लोक पूजा करिये, ओर वास्ते तम आचो सोचो। आज आपणो समाज प्रभु चव्हाण भ्या घणो आचो काम कररो, ओर बदले ओन आज फुलेर हार घाल रेच, आज सन्मान दे रेच। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चव्हाण। जय सेवालाल।